अब ये मुड़ी जुड़िस हे, मोला प्रणाम करत हे, इही सही मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गज हा बड़ा विवेकी होथे, गज मतलब, हाँ, है नी, गज मतलब, हाँ, मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गज मतलब हाथी, आनन मतलब मुड़ी। अउ लइका म जोड़ देवे कर सेती कर पेड़ी नाम धर देत हंव। एकर नाम गजानंद होई। एकर नाम गजानंद होई। एकर नाम गजानंद होई। एकर नाम गजानंद होई। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही। जय हो। एकर नाम गजानंद होई। एकर नाम गजानंद होई। एकर नाम गजानंद होही। एकर नाम गजानंद होही। लइका के नाम गजानंद होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पार्वती के मन आनंद होगे। हाँ, अउ एक ठन अउ बात बतात हंव पार्वती, ये देव में सबले प्रथम पूजनी होही। आगे चल के जा, मोर आशीर्वाद। खुश होगे गा, माता पिता ल प्रणाम करत हे, ओतकी जुवार सदानंद आगे। बड़े बेटा के छे ठन मुड़ी, एकर सेती ओकर नाम सदानंद होगे। छोटे बेटा के नाम गज मतलब हाथी, आनंद मतलब मुड़ी, ओला जोड़िस एकर सेती ओकर नाम गजानंद होगे। दू झन पुत्र काकर? शिव जी अउ पार्वती के। समय बीते लग गे, साल भर समय बीत गे, तब सावन के महीना आगे, राखी तिहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन अउ सदानन खेलत हे, तब मृत्यु लोक में बहिनी मन अपन अपन, हाँ, भाई ले राखी बांधे बर जात रहे, ओला देख डारिस गा। हाँ, सदानन कथे, "भैया, ये मन कहाँ जात हे?" गजानन पूछत हे। सदानन कहे लगे, "अपन अपन भाई राखी बांधे ल जात हे जी।" गजानन कथे, "त हमर पाट में एको झन बहिनी नइ हे भैया, हमन ला नइ बांधतिस जी।" ओतकी जुवार पार्वती आ गे। पार्वती के, हाँ, अचरा ल पकड़ के रोए लगे गजानन अउ सदानन। तब मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो मोर दाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो मोर दाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। अचरा पोटार के रोए लगे, माँ, हमर पाट में एको झन बहिनी नइ हे माँ, हमन ला राखी बांधतिस। पार्वती रो डारिस गा, बेटा, दुए झन मोर बेटा हो, अब कहाँ के तुंहर बहिनी नाना हो कहिके शंकर जी कर दौड़े लग गे। ये भोलेनाथ, ये भोलेनाथ, शिव जी माला जाप करत रहे। काय हो, पोरोर पोरोर चिल्लाथस, अभी तो गे हस, काय हो? कथे, मोर दू झन बेटा हे, त मैं नइ जानत हंव दू झन बेटा हे तेला, जन्नत डा खवाबे कि ईश्वर। भजन कीर्तन अइसन बात नइ हे महाराज। आज राखी तिहार हे, अब बहिनी के दुख भोगत हे मोर बेटा मन, एक झन तो मोला बेटी दे देते। अइसे कहिस नी, शिव जी कहे लग गे, मैं बेटा बनाएंव त प्रतिशोध में तहूं बेटा बना डारे, उला टूरी बनाते त काबर अब कंझट होतिस। कइसे? उला बेटी बना दे रहते। अब कइसे हो करों महाराज, होगे त होगे, एक झन तो मोला बेटी दे दे। हाँ, शिव जी पिए रहे गांजा, गम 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 नशा। नानमुन चिलम थोरे शंकर जी के, चोरिया सन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता शिव जी, हाँ, अवगुण ल दे मोला कहाथे ओ शिव जी, हलाहल जहर ल पी दिस। का बिगड़ही ओकर? कइसे? शिव जी के संदेश हे, देख जतका दुनिया ला जलात हे ना, दुनिया ला बर्बाद करत, ते चीज ला मोर कर लानव, अउ मोर कर ले अच्छा चीज ला लेके जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन गलत ला उपयोग करथन। हाँ, शिव जी गांजा पीथे रे, हमन या शिव जी जहर ला पी दिस, चल मुसो दही घोर के पिया देथन तो। मरे बर उपाय कार करत हव, का नाम उन्होंने? हाँ, सरिता, अउ भगवान दास के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। डॉक्टर बीजभूषण साहू 100 रुपया, दिगेश्वर दीवान, सूरज मानिकपुरी, हाँ, सुनील दास 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, हमर बाल गणेश उत्सव वाला भैया आयोजनकर्ता मन के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। हाँ, अब यहू मन तनियात तइसे लागथे। प्रेम से बोल दुर्गा, अब हिम्मत हो गे, पानी अब रुकही कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कइसे होही? ये हे काबर ते तुंहर पार्टी में बइठना। हाँ, ओती जा बाबू, छोकरा मन डहर बइठ, छोकरी मन के दल में मत बइठ, गड़बड़ होही। हाँ, वो डहर बइठ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती मैया कथे, एक झन तो मोला बेटी दे दे। शिव जी तपस्या में हे, गांजा के नशा हे। कई झन शंकर जी डुप्लीकेट करथे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथिया। जे करे धुकुर पुकुर, ओला कहे कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही अउ सरर सरर तिरही, अस खसई खाथे, अबक तबक मर जही का रे कही। कार पीथस गा कबे, वाह, शंकर जी प्रसाद हे त नी पीबो, त शंकर जी में तो कई ठन अउ चढ़ाथे, ओला नी खास। धथोरा चघथे, ये नानमुन जहर हे कथस। बेमेतरा जिला में धोखा से दू चार ठन पान हा, ओ करमत्ता भाजी सन में धथोरा के पान चल दिस गा। ओला पोइल के खा दिन, घर भर के पगला गे धथोरा के पान में। हाँ, बेमेतरा जिला के बात हे, न्यूज में, पेपर में आय रिहिस। 12-13 झन मन पागल हो रिहिन हे, दू तीन झन धथोरा के पान नानमुन रिहिस होही। ओ करमत्ता भाजी सन में पोइला गे, ओला रांध डारिन, खइन ते सब पगला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गांव पुजारी पगला गे, शंकर जी में चढ़थे तेला खाए के नहीं होय। शिव जी के भोग अलग भोग हे, दूसरा देवता, ये देवता म अंतर हे। शिव जी बर लगात ह त अलग से निकाल अउ भोग लगा, वो मिझारे वाला नहीं। भाई, वो हलाहल जहर पिए, ओकर जूठा ल हमन सकबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक झन माता राम हा, वो धथोरा के, हमर गांव पुजारी रिहिस एक झन, वो चढ़े तेला खा दे या जरहा। हे नी, एक दिन माता जी मन शिवरात्रि बरे धथोरा के बीजा ला शक्कर सन में भोग लगा दी। धथोरा के बीजा ला, ये खा मारे टकरहा रहय, ओला धरिस अउ चांट दिस। पगला गे, वो रांधत रहय तो चटवा में फेंक के मारे, पूजा करे ल जाय ते मन। टीन सुद्धा भात ला फेंक दिस। पागल हो गे वो, धथोरा के बीजा ल खाही ते नी पगलही गा। वो दिन ले अनाउंस होय, देखो, शिव जी में जो भी चघथे तेला कोनो ल छीना नहीं हे भाई, ओकर भोग हे, ओला नी खाना हे। पुजारी पगला गे ते काला बांच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी में कभी भोग लगात हो ना, त ओकर बर अलग से निकाल के लगा दे, बाकी ले पाल ते खा, ओमे चढ़े रही तेला नी खाना हे तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सत्यनारायण में चढ़े, कथा होथे चढ़े वाला ल खा देथन, हे नी? लेकिन शिव जी के नी खाना हे दादा। वो महाकाल हे, वो कई ठन चीज, सांप डेड़ू वाला हे वो। अभी हमन खाए हन ते हाथ गरमाथे, ठिकाना जम गे। ये दतकी बड़ खाए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नंदनी दीवान परिवार के ओर से 50 रुपये द्रव्य दान, खिलेश दास मानिकपुरी के ओर से 100 रुपया, अउ भावेश दास, अउ आबे भांची, हैं? हाँ, मोरो गिरहिक ला बनाहूं त तो हाँसथो, इसने आत रही जी जुड़ात रहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी कथे, एक झन तो बेटी दे देते। शिव जी कथे, पार्वती, एक ठन मांगथे तेला 10 ठन देथंव, 10 झन टूरी दे देंव, काजर पाउडर लगा, 10 झन ला का करबो महाराज? शिव जी ल कथे, ले ठीक हे किहिस, आँख के लोचन ल निकाल लिस शिव जी, पी रहय गांजा, त तपस्या म चिपरा फेंक दे हे आँखी डहर ले। गर्मी, शिव जी, अउ शिव जी के नेत्र से लोचन निकाल के जमीन में फेंक दिस ददा, अउ जमीन में फेंकिस त दू झन कन्या बन गे, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। दू झन कन्या होगे, जवान कन्या, 16-16 साल के कन्या। अब अति सुंदरी, हाँ, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक रायपुर जाबे शहर त देखबे, हाँ, अभी जाना पिथौरा में, वहाँ मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए का? नहीं खाई, दू खाही, आधा रात हो गे हे ते। कैसे? वो डोकरी मन मेकअप करथे शहर में, जहाँ भांवल काट डारथे, यहाँ दे। हम देखेन तेला कहत हन भाई। कैसे? अब एला काटबे त काला भाई, छोकरी हो छोकरा, ई भांवा फबही ते, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले ला मुड़ दी, अब मुड़ दी ते मुड़ दी, सुहा ये ब्रो, इससे धनुष बनाथे। एला रंगई ते नगई जीनी जुड़ाए, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा मेकअप झन करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाए तेकर नाम मेकअप। अई घास सुंदर फबे बहिनी, तेकर नाम मेकअप। ये कहाँ चो जाही का ये? ले जा उधर जा, वो नल डहर जा। तोला का डर परे? ओधा बेधा म जाबे, नलेच कर झन चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मेकअप करत हव ना? हाँ, त फब जाए तेकर नाम मेकअप। अई घास सुंदर फबे दई बहिनी, ओकरे नाम मेकअप। कोनो झझक गे ते मेकअप हे वो। कैसे? अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी पोत दिही त लहू चूके सही थोरे। है नहीं? लहू चूके सही नहीं दिखी हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब फब जाए तो फेस के हिसाब से दूसरा के मन भा जाए तेकर नाम मेकअप। अपन रुचि भोजन, अपर रुचि श्रृंगार। दूसरा के मन भा जाथे तेला श्रृंगार कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात अति सुंदरी दोनों कन्या। पिताजी, हमन ला काबर उत्पन्न करे? कहे लगे, बेटी हो, आज सावन पूर्णिमा हे, राखी के तिहार हे, तोर भाई मन बहिनी के दुख भोगत, जाव राखी बांध। तब तो सुनैना, है नी, सुलोचना नाम पड़िस ओकर। बड़े बेटी के नाम, हाँ, सुनैना, छोटे बेटी के नाम सुलोचना। सु मतलब अच्छा, नैन मतलब आँखी, एकर सेती बड़े बेटी के नाम सुनैना होगे। सु मतलब अच्छा अउ लोचन मतलब घलोक आँखी होथे, एकर सेती छोटे बेटी के नाम सुलोचना। जाव बेटी हो राखी बांध, राखी धरिन, मिठाई, खोवा मिठाई, वो 1 रुपया वाला नहीं, दांत टूट जाए के। अभी राखी बर महूं मिठाई बनाहूं कहिके गोठियाए रिहिस, पार्सल करना हे महाराज, ऑर्डर दे हों डब्बा के कहिके। उहां बद्रीनाथ गे रहेन त, हव, होटल वाला चले, ये गीत दी दिन तो एकर रंधइया मन नहीं आइन कथे। रंधइया मन फेर फोन करिस, तुमन आव न भइया, मैं एती आ गे हों, तुमन ला सौंप के त तमाशा, तब आइन हों। हव, रोज एमन करत रहे फोन, हेलो, कतका भजिया बनाए हो, अइसे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, चुपे चुप सुनत रहा, हाँ, धंधा वाला मन कहाँ चुपे रहो तुमन। हाँ, एक झन ऑटोमोबाइल वाला हे, एक झन मोटरसाइकिल बनइया हे, ये हा, है नी, होटल वाला हे, एक झन गे रहिथे हा, छेरी बोकरा वाला हे, नहीं गा? हाँ, मैं मिहिच रहे हों कीर्तन वाला, सब बिजनेसमैन हे तहाने मन। हेलो, हाँ। ढिले रे छेरी ला खाए। वो पीपर हट्ठल गे रहिथे। नहीं, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सब बिजनेसमैन मन गे रहिन, अब महूं ल संघेर दे रहिन, चल लगा। तहू हा कही, हव। अब कृपा हे भगवान के, चल देन, अब आ गेन तेला कथों भाई। हमन 1 किलोमीटर में जान अउ फंसके गा। बद्रीनाथ गेन तहू खतरा, केदारनाथ जाबे तहू खतरा, घोड़ा म नीचे घन की सो हेमलाल। घोड़ा म चघबो, आहा, नी चघन भइया, काबर? घोड़ा झझक गे अउ कूद दिस त। है नी? पैदल जाबो न केहेन, हेलीकॉप्टर में जाबो केहेन ते तो पानी गिरही गा, वो पानी गिरी तहन बंद। सब झन सोचे रहे हेलीकॉप्टर में जाना हे, आबो तब कहि सोचेन तब हो पानी। कइसे? जइसे हमन उतरे हन तहन हेलीकॉप्टर चालू होगे। अस पछताए, दू जगह रोक के अउ पूछे चल दिन, अउ घूम के आबो केदारनाथ ला कहे। हेलीकॉप्टर में, त उहाँ तो टिकट नहीं, का करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बद्रीनाथ गेन, उहाँ लाएन, जइसे ऋषिकेश आए हन अउ 45 किलोमीटर ले भसकिस, कई झन नापता हो गे, कई झन आबे नहीं करिन घर। कृपा हे भगवान के जे हमन पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर कृपा हे, आबे तब ठीक हे, आगे तब ठीक। ये बात, केदारनाथ के दर्शन होइस, बद्रीनाथ के कृपा होगे त आज ये कथा बोलत हन। मैं आए हूँ बिलासपुर में शिव पुराण में गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दो झन कन्या रहय तेमन धरिन राखी अउ चले लग गे षडानन अउ गजानन करा। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। चले लगे राखी बांधे बर, जइसे पहुंचिन षडानन गजानन बइठे उदास गा, भैया, हाँ, हाथ लमाव राखी बांध। तुमन कोन? हमन तो तुंहर दीदी अन गा। त कइसे? हमन उहाँ कॉलेज पढ़त रहेन देवलोक में। कइसे? राखी बांधिन, तिलक लीन, मन आनंद होगे, आरती पूजा करत हे, ओतकी जुवार, हे नी, पार्वती आगे, मन आनंद होगे, बई बहिनी के प्रेम ला देख के। चलो बेटी बेटा हो, भोजन पहुँच, चलो। चले लग गे गा भोजन पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दू झन मानस पुत्री, दू झन, हे नी, मानस पुत्र हे, पांच झन बेटी अउ हे, नागिन कन्या हे। हाँ, हरिद्वार जाबे ना, तब, हाँ, मनसा माता, हाँ, मंदिर हे, चंडी माता अउ मनसा माता, उड़न खटोला में जाथे, वहू शंकर जी के बेटी, उहचो दर्शन करे हन, अभी गेन त, मनसा देवी, वो शंकर जी के बेटी नागिन कन्या हे। हाँ, दोतली, जया, बिसारा, अइसे पांच पुत्री अउ हे शिव जी के, शिव पुराण में वर्णन हे ओकर, ओमन नागिन कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुनैना अउ सुलोचना, एमन मानस पुत्री, गजानन अउ षडानन मानस पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनसा देवी, हाँ, उहाँ जाबे ना त पहिली गजानन ला भोग लगाना पड़थे। अउ गजानन ला पहिली पाँव प्रणाम करबे, ओला पहिली भोग लगाबे, तब वो, हाँ, ओकर बहिनी मनसा देवी पाथे। हाँ, अइसे देवी वो, ओकर बहिनी चे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरिद्वार जाबे त उहाँ दर्शन होथे। हाँ, उड़न खटोला में जा, गन, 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 गन। हाँ, दर्शन कर, फेर उतर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भोजन पाए बर लेगत रहय, माता पार्वती भोजन बनाय। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। उही त अन्नपूर्णा माता हे। शिव जी ल कथे, महाराज, आपो मन भोजन पा ले। तब तो शिव जी कथे, का साग हे वो? रखिया बरी मुनगा तो हे, मैं नइ खांव बरी वरी किसे। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम्हारा रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम्हारा रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम्हारा रखिया के बरी ला। रखिया बनाए, बरी बनाए के तरीका हे, हे नी? अच्छा घाम करत त बरी ल बना, अउ बादर होगे त तरी तरी अमटा जाथे। कई जगह हमन जाथन गा, अउ महाराज मन आए हे, बरी रांध देव, कई जगह बने मिलथे बरी, कई जगह अइसे धरबे त गोटर्रा पथरा सही दुवार में छटक जाथे। उसने थोरे खाबे रे बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, भिलाई के रहा। कइसे घर जाहू का? हाँ, त कइसे सुटुर पुटुर करत त कथों भजन। हाँ, हमर थाना प्रभारी। हाँ, सुशील शर्मा जी, हाँ, थाना प्रभारी महोदय के ओर से, समस्त स्टाफ के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। गोलू साहू बोलेरो वाला के ओर से, हाँ, एको बुकिंग मिले होही। हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, अउ हमर थाना के स्टाफ वाला भैया मन के ओर से, हाँ, थाना वाला मन देथे तेला का बबा, नहीं तो मन तो लेथे। भगत मन ह देथे, कई जगह पुलिस वाला हे, रोको किहिस नहीं तो 500 जिता गे भगवान कसम। हाँ, तोर का लाइसेंस नहीं हे ना, कहीं नहीं हे, वो कहीं न कहीं फंसी जाबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के दया हे हमन ला, छत्तीसगढ़ हो, चाहे उड़ीसा हो, चाहे महाराष्ट्र जात हन नी, वो देखथे तहन जान डारथे। हमर गांव कथस तिही हरस का गा, अइसे कही। हाँ, ले ले, जा, जा। कृपा हे भगवान के, कम से कम पहचान तो बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हमर थाना स्टाफ वाला, हमर सुशील शर्मा जी के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे, पदोन्नति हो, है नी, और पद के, हाँ, बढ़ोतरी हो, यही भगवान से कामना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अभी मोला वहाँ इहाँ कथा म बला रही, बॉर्डर में। बॉर्डर, हाँ, एक जगह अइसे बॉर्डर हे, जिहाँ कतको माता जी की स्थापना हे, कथे राजस्थान हे, कहाँ हे, आप मन ज्यादा जानहू। हाँ, वो छत्तीसगढ़ के जतका सैनिक मन गे हे बॉर्डर में ना, ते मन ह मोला कीर्तन बर, हाँ, फोन कर रही कि हमर बॉर्डर में कीर्तन कबे, कहाँ, ये माता जी के मंदिर हे महाराज, अउ इहाँ अइसे प्रमाण हे, वो बम ल फेंकबे नहीं तो माता जी कर जाएच नहीं कथे। कतको तीर ले फेंक, वो बम नी जाए उहाँ तक कहे ना। ये प्रमाण हे हमर भारत के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बॉर्डर में हे वो माता जी हे। कतको उहाँ बम गोलाबारी होथे, लेकिन वो मंदिर में नी गिरे कथे। अतका प्रमाण हे। जाएच नहीं वो मंदिर में। हाँ, उही जगह मोला बलात रहिन गा। उहचे कथा कबे, हमर छत्तीसगढ़ के बॉर्डर वाला मन हे उहाँ। हाँ, आपके कीर्तन उहाँ होही महाराज, हमन छत्तीसगढ़ के हन, अउ यूट्यूब में आप ला देखथन त इहाँ आतेव, जो भी लगही हमन आपके वहन करबो। अइसे किही त कहाँ होही कीर्तन? तुँहर कैंप में जी? कथे नहीं, वो उही बॉर्डर में। कते करा? वाह, इहाँ तो प्रमाण हे महाराज, कतको बम गोला गिरथे, वो माता जी के मंदिर में नहीं जाए किहिस गा। मैं केहेंव भइया, माता जी के मंदिर में भले नहीं जाए, मोर कर तो आही। हई, मैं थोरे सिद्ध वाला हूँ बाबा, बम कतका जुआन फेंक दिही। हाँ, ले तुमन घर आहू त तुँहर छट्ठी वाला में करहूँ केहेंव मैं। उहाँ नहीं जा सकँव भाई, कैंप मन में, तब कैंप मन में, हाँ, होथे, हाँ। उहाँ बॉर्डर में नहीं जा सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में धनेश हे का? हाँ, भावेश, दुर्गेश, अउ रवि, कोमल, अउ चुनू, चीनू, हाँ, गुलशन, चिमन, सोमू, इकर मन के ओर से 120 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। समय बीते लग गे, समय बीतत हे, गजानन सडानन उहचे निवास करे हे। हाँ, दोनों झन बहिनी मन भोजन पात हे, ओतकी जुआन पहुंच गे दर्शन करे बर कोन? शेष नारायण। तब ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। चले लगे शेष नारायण शिव जी दर्शन करे बर। हजार मुड़ी सांप हे दादा, वइसे वाला। त एती ल देखना, सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े जान सांप। अउ शिव जी के दर्शन करे बर पहुंचिस, शिव जी भोजन पात हे, त भोजन पात तेल छींक पांव परे के नहीं हो। कइसे? अउ कोनो पूजा करत हे ना, तहू ल मत छींक। कोन जनी तोर मन में का हे? कइसे? हाँ, बिल्कुल पूजा करत तेल धुरिया ल प्रणाम कर दे, भोजन करत तहू ल मत छींक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उठ जाए तब फेर ओला प्रणाम कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी भोजन पाके उठिस ना, त शेष नारायण प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। आव, आव शेष नारायण, कइसे आज पूर्णिमा हे, दर्शन करे ला आए महाराज। त दोनों बेटी मन आ गे। कइसे? अउ दोनों बेटी आइस ते मन प्रणाम करिन, प्रणाम महाराज। शिव जी ल कथे शेष नारायण, ये कन्या मन कोन हे? कथे हमर बेटी हे। अउ मोर बेटी किहिस तब शिव जी ल कथे, त तोर तो बेटा च बेटा रहिस का गा? ये मन कब आ गे? ये हे उद्दे बनाए हो। त हमन ला त नी बलाए छट्ठी में, छट्ठी वाला नी होय, ये तो तुरते वाला हे जी। अइसे किहिस ओला। कइसे? तुरत वाला हे अभी। तब तो बेटी मन ला देख के मन आनंद होगे शेष नारायण के। शेष नारायण कथे, "प्रभु, मोर अंगना में एको झन बेटा नहीं हे, बेटी नहीं हे, एक कन्या मन ला मोला दे देते।" जेकर घर में बेटी नहीं हे, कन्यादान नहीं करिस ना, तो अंगना ल पवित्र नहीं माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती कई झन मन बेटा च बेटा रथे त अपन छोटे भाई के बेटी ला, नहीं तो भांची ला, कोनो ल राखी ओकर कन्यादान करे। नहीं छे नहीं, त एक काम कर, तुलसी विवाह होथे ना, ते तुलसी चौरा सब घर में हे, सालिकराम सन ओकर बिहाव कर दे, जेठौनी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ओकर बिहाव कर दे, तुलसी ला बेटी मान ले, अउ सालिक भगवान ला दमांद मान ले, कन्यादान कर दे, तोर अंगना पवित्र होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर, ये बेटी मन ला मोला दे देते, मोर घर बेटी नहीं हे किहिस नी, शिव जी ल हव कहत बने, नहीं कहत बने, वो तुरंत बनाए हे ओला। पार्वती के मन खिसिया गे, बेटी रथे तेकर घर में महतारी सोहिलत होथे काम बुता हा। अउ अभी कइसे एला बनाए हे ने, बेलमुड़िया मांगे ला आहे दाई। अब एकर कोई ठिकाना नहीं हे, देवइया हे। शिव जी अवघड़ दानी हे ना, जेला पाथे तेला दे देथे। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। अपन भले बिराना में, लेकिन सब ल देवइया हे वो। हाँ, बेटी ल मांगत हे, दे देते महाराज। शिव जी ल हव कहत बने, नहीं कहत बने गा, दे देते महाराज। अइसे किहिस नी, शिव जी कथे, "ले, लेग जा भाई, बेटी ल दान कर देव।" अउ दान करेव किहिस तहन पार्वती रोए लग गे, "बेटी, आज तुमला दान में दे दिस बेटी, मोला काम बुता के सोहिलत होही कहत रहेंव बेटी, मैं का करों नोनी रे।" आहा, कहिता, माता मन जल्दी रोथे, ये टिपेच में रथे आंसू, ही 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 किही ते पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे, आ हा हा कबे तभो नी निकले छोकरा मन। ते तान के एक गेड़ा दे देना, आंसू च नहीं काला रोही। ता नी रोय। ता गा, वो दिन आरंग में हमन आएन, कहाँ ले आएन गा? बड़गांव ले। अउ आरंग ले आत रहन, अउ मोटरसाइकिल में टूरा मन पी पुआ के बउरात रहन, ओती ले पेट्रोल वाला तुम्हर स्टाफ वाला मन आ गे। हाँ, वो मन पी पुआ के आत रहन, लेड़बेल लाड़बल। पुलिस वाला मन कथे, "सीधा चलाओ, गाड़ी हे।" एक झन वो अपशब्द बोल दिस गा, "हाँ, लौठी बरसी तो ठाए ठाए, चल अंदर," कहिके। हमन केहेन, "ये दे, अइसने होथे दुर्गति हे।" अब जबरन के मार खाही अउ जेल में रही, अब बिहान दिन अउ जमानत दिही त छूटही। आदमी अइसे हो गे हे आजकल, आधा रात ले घूमत रथे टूरा मन भाई, फेर कोन जनी का काम रथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, गलती करबे त मार खाबे। 12 बजे रात के तोर फोन धर के वो गली में रेंगे के का मतलब? ते प्रधानमंत्री ले ज्यादा पावर वाला हस का? हमन दई ददा मन छूट दे दे हन आजकल। हव, अभी हमन जाबो नहीं त 50 झन ले कम नहीं पान रोड में। अभी मैं बताएंव का, ये सम्हर के पार राम नाम सत हो गे रिहिसे, कहाँ कथा अभी? हमर गाड़ी ह ऊंचे रथे तुंहर थाना में। वो बइठे हे गा, करिया करिया पहिरे, ठक ठक ले मुंडा, हे नी? अउ खेत खार डहर ओला बइठे से का मतलब हे? त अइसे रोड डहर पीछू करे हे, अउ बंद खरहा डहर आगू, अउ मोबाइल अइसे देखत हे। अउ सन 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 गाड़ी आत हे, नानचन जगह, अउ करिया पहिरे, काला देख, धन तो देख डारिस, तइसे कर कुरा के निकल गे, नहीं तो हो गे रिहिसे, हमन कहाँ कीर्तन कतेन अभी? गाड़ी वाड़ी अंदर करो। ये 500 दिस हे पुलिस वाला, हमन देती टीआई साहब, हमन देते। गाड़ी फंस जाती त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त आजकल अइसे अइसे लइका मन ह घलो काम करत रथे, माता पिता सजग हव, लइका मन ला समझाव, देखव बेटा, हे नी, जीवन ला बनाव, हे नी, कोन लड़की दिही उसने ला? सोच ना रे भाई। कई जगह हमन जाथन, हाथ ला बिचार देन, "बाबा, 4 साल हो गे, लड़की नहीं मिली।" अउ गुटखा खाबे? अइसे हालात रथे भाई। चार ठन लेके घाव डारी हाँसिस, तोर मुहूँ ल कहाँ कहाँ देखे हन, केचकेचा के गेले। तेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही हो। कइसे? अब पढ़े लिखे में घलोक गधा। लइका 8वीं पढ़ही तहन गए घूमत हे, गुटखा खात। जतका पढ़इया पाबे, लड़की मन आगे बढ़ गे आजकल। हव, लड़की 12वीं पढ़े, टूरा देखे ल गे हे ते 8वीं, त गधा बर काला ही हो। अही कथा। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 4 साल हो गे, अउ कोनो डहर ले लड़की मिली गे, कइसे? त वंश आगे नहीं बढ़त हे। ये सबले बड़े समस्या हे। जवान लोग लइका मन ला कोनो डॉक्टर कर, कोनो वैद्य कर जाए के जरूरत पड़तिस। कइसे? गुटखा खात हे, शरीर नशा म कुंठ पानी हो गे। हैं? अउ बहू आहे ते सास ह गारी देथे, सब घर नाती नतरा गे बहिनी, हमर घर कहीं कुछु तो टूरा जा रहा है। कइसे? वो बहू ल तें ताना मत दे। कई झन बहू मन ताना में घर छोड़ देथे, कई झन मर जाथे। रात दिन ताना देबे खाए पिए के बेरा, त वो बहू कइसे जीही? खराबी हे ना भाई, शरीर खराब हे। अब पेड़े के ठिकाना नहीं हे, त फल फूल के ठिकाना रही? एला समझव, कम से कम अपन जीवन बर प्रेम नहीं हे, त लोग लइका बर तो प्रेम करव, तोर वंश ह त बने रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त खून में नशा पानी हे नी, नशा में खून पानी होगे, वंश आगे काला बढ़ही? जवान जवान लइका मन ला देख, आजकल डॉक्टर कर जात हे, साल भर नी पूरे देखा सुना, या बइगा कमात हे। एक झन लइका होही तहन बोकरा लानबे, अइसे कहे। वो अवइया रही ते अउ बंद हो जाही। जीव आत हे तेमे अउ जीव हत्या करबे तोर बबल, हे नी? त मूरख जिंदा हे, त अक्कल वाला काबर भूख मरही? वो बइगा मन जियत बिचारा मन। खैर कोई ना बे, तोला ए धरे हे कहात। कहीं नहीं धरे, वो जरहा होगे। समझ जन बात लउका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से, हाँ, मुक्ति पाव। कई प्रकार के नशा निकलत हे भैया। अब भारतवर्ष बीच में नशा में हमन गुलाम होथन दूसरा के। शराब, मंद अउ मांस, दूसरा मन ला देखथस, हे नी, मंद मांस पियत खात। ईसाई मन ला देख ले, अपन हेल बना के रखे। मुसलमान मन ला देखव, बिल्कुल शुक्रवार के ओमन जही अपन हज, हे नी, वो पूरा इलाका भर के एक ठन मस्जिद बने हे, तेमे पूरा सकलाथे। हमर मन के देवता कोरी खैरखा, पारा पारा म गजानन बइठे हे, पारा पारा में शंकर जी, पारा पारा में हनुमान जी, घरो घर मंदिर देवाला, हे नी, लेकिन ठिकाना परत हे? जा ना रे मंदिर दिया बार के आबे, हव कही भट्टी चल दिही। फेर मंदिर में दिया नी बारे। अइसे अइसे बात हे। त भाई कम से कम हमर संख्या ज्यादा होय ल का होही, कम से कम, हे नी, अपन वजूद ल बनाव, अपन पावर ल बनाबो त तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकृति और अयांश परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। दोनों बेटी दिस नी, रोए लग गे गा पार्वती। माता मन जल्दी रोथे, ई ही ही कहिथे पला ले बांधा फूट जाही। आँख, हे नी, कइसे? त आँखी ले आंसू निकलथे त कहाँ जाथे वो? एको झन नी रोए हो। अउ कट्टा तरिया म जाथे का? नहीं, मुंह म आथे ना। अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम, ईमानदारी से बताना हे, स्वाद में कइसे हे कथे। तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भाई, अउ दूसरे के थोरे चांटबे यार, हमन ल चांटे हे। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। कइसे? पार्वती रोए लग गे। अब पार्वती रोइस त बेटी बिदा होइस नहीं। हाँ, त शिव जी घलोक रो डारिस गा। शिव जी के आंख से आंसू आ गे। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। बेटी बिदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे वो? मौसी ह, मौसी ही रोही कहीं आए हो, वो टिकान दे हे तेकर सेती रोथे वो। माँ, फार्मेटी हे, भोरहा मत रहे। अच्छा मौर सौंपही ततकी जुआर रोही। मैं का करूँ बेटी का? देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा। दांत ओंठ ला चाबत हे कही। अउ थोरको डेरोठी निकलही दुल्ही दुल्हनी, तहन उही दई टूंग टांग उठ जाथे। अई रमेश्वरी, रोटी पीठा ल सकलो नहीं खात। त तोला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे। कइसे? बेटी बिदा होथे, सबले ज्यादा पिता रोथे, पिता। हाँ, हिरदय 36 टुकड़ा हो जाथे, भले ओकर आंसू नहीं दिखे, लेकिन सबले ज्यादा बेटी बिदा में पिता रोथे। हाँ, एकरे सेती तुमन ददा कसम खाथो, कहीं बात हो जाथे त एको दू मुटका दे दिन ददा मन नहीं तो हक गली में निकल जाही। हमू बाप के बेटी आन, इहाँ मार खाए बर आए हन, कहत रथे। अरे आ न रे भीतरी डहार, तोर डेरोठी नहीं खुंदा। लुटरू पुटरू बेटी समझे, अइसे कही। बाप के बेटी अन कही। कइसे? अउ हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समाथस कही। कइसे? हमन दई कसम, तुमन बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे ददा, अब दई रोही कबे नहीं बेकार हे, वो एक्के कनिए पर घर ले थमू आए हन, अउ पर घर जाते कर बर का रोना कही। कइसे? बेटी बर पिता ज्यादा रोथे। प्रेम से बोल, अब मैं नहीं कहत गा महतारी मया नहीं करे कही के, करथे मया, लेकिन हाँ, बेटी बर ज्यादा हिरदय नहीं, हाँ, पिता के पसीजथे। अब बेटी मन पिता ल ज्यादा गर्व करथे, पिता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बिदा करत रहा, शिव जी के आंख से आंसू गिर गे। आंसू गिरिस त एक आंख से आंसू गिरिस ते का बन गे? भस्म कड़ा बनिस उही। अब एक आंख से आंसू गिरिस ना, ते मुंदरी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देखत रहा शेष नारायण। शेष नारायण कथे, महाराज, ये आंसू गिरिस ते का बन गे? कथे, दुख के आंसू हे। त ये बने ते काय? कथे, दुख के गहना हे। एला जे धारण करही, तेला दुख होही। एक आंख आंसू गिरिस नी, एक आंख से ते भस्म कड़ा बनिस, अब एक आंख से आंसू गिरिस ते मुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बेटी ला बांध डारेन महाराज, हे नी, बांट डारेन। ते जन्मदाता पिता, मैं धर्म के पिता, त ये गहना ल घलोक बांटबो। एक काम कर, ये मुंदरी ल दे, एकर दुख ल मैं भोगहूं, अब भस्म कड़ा के दुख ल ते भोगबे। धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी भस्म कड़ा राखिस अउ मुंदरी शेष नारायण ला दे दिस। फेर दे, मैं बेटी देत हों तोला, लेकिन दमांद बनाबे ना, त बने असन ला दमांद बनाबे भई, महूं ल गर्व होय के मोर दमांद हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो प्रतिज्ञा कर दिस शेष नारायण, जे मोला युद्ध म पराजय कर दिही ना महाराज, तिही ल दमांद बनहूं मैं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सज्ञान हे बेटी मन नाग लोक ले गे लग गे। नागिन मन देखिन का, ये कहाँ कन्या हे? कथे बेटी हे, शंकर जी ल मांगे हों। हाँ, ये बेटी किहिस ना, कन्या मन प्रणाम करिन, खुश हो गे, ये शंकर जी के बेटी दई, अउ हमर पाँव परत हे महतारी बरोबर मान के। संस्कारवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी के बतौर राखे हे, नाग लोक में शिव जी पूजा करत हे मन कन्या मन। त नाग लोक में शिव जी चरण के पूजा, मृत्यु लोक में लिंग पूजा अउ देव लोक में शिव जी के सर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समाए हे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। त दुनिया के देवता ला बजानो, ढोलक ला फोड़ दिए हे। कम से कम ताल ल त मिलाओ। त दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर प्रतिज्ञा करे हे, जे युद्ध मोला पराजय कर दिही, उही ल मैं दमांद बनहूं। सज्ञान हे लड़की मन, त निमंत्रण लिख दिस ने शेषनाग, अउ राज राज में फैलाइस ना, त एक ठन निमंत्रण जनकपुर में पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जनक जी शिव जी के चेला हे, अउ कुंवारा रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी कथे, अरे नारी के जरूरत तो महूं ल हे, रानी बनाना हे। कइसे? कुंवारा हों त युवराज कहात हों, अउ शादी हो जाही तब महाराज कहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब जे शेष नारायण युद्ध म पराजय कर दिही, ते मोर कन्या से विवाह करही। अरे शेष नारायण हे, ओला पराजय करना। तब जनक जी शिव जी कर चल दिस, गुरु ल पूछ लेथों तब जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना बिहारी हो, हम हैं सराना बिहारी, बिहारी, हम हैं सराना बिहारी। हम हैं सराना बिहारी हो, हम हैं सराना बिहारी, बिहारी, हम हैं सराना बिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। शिव जी आराधना करे लग गे, हर हर महादेव। कथे, आव, आव, आव जनक, कइसे आत? महाराज, शेष नारायण निमंत्रण भेजे, जे युद्ध म मोला पराजय कर दिही, तिही मोर दमांद बनही कहिके कइसे करंव, जांव त नइ जांव? खुश होगे शिव जी, काबर? ये मोर चेला हे, हे नी? अउ वो भेजे हों ते मोर बेटी हे, अउ अइसने दमांद मिल जाही त आनंद हो जाही। शिव जी कथे, जा, तोर मनोकामना पूर्ण होही। नी बताइस ओमन मोरे बेटी कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी आशीर्वाद पाइस तब तो चले लग गे नागलोक। नागलोक में गिस त शेष नारायण बइठे हे, जाके जनक जी प्रणाम करे लग गे। प्रणाम महाराज कथे, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। एकर मनोकामना तो विजय पाए के। हाँ, कइसे आए हो जनक? कथे, अब तिही निमंत्रण भेजे हस महाराज, जे युद्ध म मोला पराजय करही, ते ह मोर बेटी से विवाह करही कहिके, ओकरे बर आए हों। अरे, त लड़ई करे बर आए हस, पाँव परथस। देख महाराज, लड़ई अपन जगह में हे नी, आप हमर से आदरणीय हो, प्रणाम करे। त मन ला हर डारे हे, ते अउ लड़ई करही। कइसे? लड़ई चले लग गे गा। त जनक शंकर जी के चेला हे, वो सांप ला काला बांधे नइ सकही वो। बांध दिस ददा, सांप बंधन होगे, हे नी? शेष नारायण कथे, वाह जनक, तोर वीरता से मैं प्रसन्न हंव, अउ ते मोला पराजय कर दे, बड़े बेटी तोरे। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बंधन ल खोलही तब भोजन पाबे तब जाबे, अउ शादी लेके संघरा करबो, एक झन तोर साढ़ू अउ आन दे। दू झन बेटी हे, तब बड़े बेटी सुनैना तोरे, तब भोजन बने हे, हे नी? आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। हे नी? अउ जनक ल देखिस तब छोटे रहय सुलोचना ते कही, हे भांटो अब्बड़ सुंदर हे दीदी कहा। छोटे मन थोड़ा चुलचुलही रथे। दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबे? जीजा, जीजा कथे, नी जिए, मरही। वहू, तोरे जीजा मर खा का आहे का? त मरबो कहिके सबो जनम धरे हन, अउ जनम धरे हन ते मरबो, अउ जबरदस्ती ओला जीजा, जीजा कहिके प्रेशर करबे, जीही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी जिए ददा, दीदी अउ भांटो, ये। जनक जी भोजन पाइस, सुनैना ल देखिस, मन आनंद हे एक दूसरे ल देख के। एक ठन नेवता कार्ड ह लंकापुरी पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे लंकापति रावण, लंकापति रावण, अरे क्रोध होगे भैया, क्रोध होगे भैया। देखते ही पत्रिका को, देखते ही पत्रिका को, रावण क्रोध छाया, रावण क्रोध छाया। ए मेरे मन, कर ले भजन, ए मेरे मन, कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन, कर ले भजन, ए मेरे मन, कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ये चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लंकापति रावण देखिस कथे, अरे शेष नारायण ला अपन बल के अतका अहंकार होगे, जे मोला युद्ध म पराजय करही कहाथे। कहिके रावण चले जात रहय, ओती ल आत रहय मेघनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेघनाथ कथे, पिताजी कहाँ जात हव? शेष नारायण पत्रिका छपा हे, जे वीर मोला पराजय कर दिही, त मोर बेटी सन में विवाह करहूं कहे। कइसे? त शेष नारायण ला पराजय करे ल जात हों। मेघनाथ कथे, के के झन मोसी दई नानबे गई हे? जवान बेटा के रहत ले ते जाबे, मैं जाहूं युद्ध म किहिस। कइसे? मेघनाथ आगे ददा। अब मेघनाथ आइस तब तो शेष नारायण के प्रणाम नइ करिस, ओ लंका अला ला वाला काला पांव परही काकरो। लड़ई छिड़ गे दोनों झन। अउ लड़ई छिड़ी तब यहू वीर हे ददा, बंदी तो बना दिस शेष नारायण, बंदी बना दिस, लेकिन उपरहा एक ठन बाण चला के 1000 मुड़ी रहय तेमे एक ठन मुड़ी ल काट दिस शेष नारायण के। कइसे? शेष नारायण के मुड़ी कट गे। शेष नारायण कथे, वाह रे दुष्ट मेघनाथ, मैं पराजय हो गे, बंदी हो गे, मतलब मैं बचन निभातेंव। कइसे? अउ उपरहा बाण चला के ते युद्ध के नियम के खिलाफ मैं बंदी बन गे, तेमे हथियार चला के एक ठन मुड़ी ल काट दे। त जा, मेरा सराप हे, ये मुड़ी ल काटे हस नी, त ये त्रेता म लक्ष्मण बनही, अउ एक दिन तोर हाड़ा गोड़ा ल ये गोंदही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसनो वीरता का काम के? कइसे? वीर बनत हस, तब वो सामने वाला पराजय होहे ते तोर सम्मान करे। ये तो श्राप मिल गे ओला। जनक जइसे वीरता देखातिस त तो, ये तो मेघनाथ अपन बल के ज्यादा प्रयोग करिस, एक ठन मुड़ी कट गे, एक ठन मुड़ी शेष के कटिस तेला कथे, श्राप दे दिस, त्रेता में ही लक्ष्मण बने। शेष के अवतार। अब एक दिन तोर हाड़ा गोड़ा, है नी, हाथ गोड़ ल उही गोंदही, जा। मेरा श्राप हे। हाँ, अउ वीरता, वीर बन गे, मोला विजय, मोर से विजय प्राप्त करे, त छोटे बेटी तोला दूं। सुलोचना ल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी अउ मेघनाथ आइन त फल दान होगे। शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात ले कहूँ लंका वाला लंका चल दिस। अउ जनक, हाँ, विमान जनकपुर आ गे जनक जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान होगे ददा, इहिंचे खाव, इहिंचे कमाव, अब मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाव कि। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के भिड़ही त बांचही, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव तेंदूकोना में किस। इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, ओ काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। उही देवता कारज के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी हे। एला देखाएच बर धरत हों आजकल, काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती। तब अतका ल सुन डारिस ओ डफड़ा ह, ओ डफड़ा ला लफड़ा करत, अरे एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते साठ सोहारी दे दिही, त ओ डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहत, जब भे दिही तब भे खाऊं, जब भे दिही, ओ अइसे अइसे बजाथे नहीं डफड़िया, तुम तुंहर गाँव में इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के एक लाइक। 10 किलो के मेलठा ल झुला हे, काला बरोबर रेंगही। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटन, कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निशान ह, अउ गोंज गोंज के खाबो। ओतका जोर से मारबे त नी पिराही वो, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निशान। अब "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे ओ निसनिया ह। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कहे? "चुप चुप, चुप चुप" कथे, तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू करत हे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कही कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा में चघ जहूं कही। सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे अउ दमऊ धुनिया में टांग दे। अतका ल सुन डारिस गोला ह गा ए, ते गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाए लग गे। जनक जी के ओती सुनैना सुलोचना मेघनाथ के अपन अपन घर में सब तेल हरदी चढ़े लग गे। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादल कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादल कुम्हला। कोई तेल अइसे माता मन अछरा दे, धरम अछरा। अउ जियत हन ते अछरा नी देबो, कहे, कइसे? अइसे मुड़ी में देथो नी। कइसे? दोनों अइसे बाखा म देथे। नहीं भाई, मुड़ीच में। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल, सात तेल चढ़ा दीन, खइन पीन सूत दीन, कहींच नी करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भइया खोजत हनुमान मणिमाला में। हाँ। हमर जंगल डहर अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख है। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भी हम गिरत हे त नी बनत तेंदू ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंते तंते गाय के नहीं हो। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना है। धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे में। त कइसे मउर सौंपबे? एमे बंधई त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस जरा। है नी? वो तो गाना बने हे वो। ता चेहरा छुपा के रखना, चोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाना। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना है। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। भगा के ले जा उड़ा, मार रो घालो। वो कोन ला भगा के ले, वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, ता फूलमती तोल कइसे लागत हे, कते गरमात हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत, तइसे ओला लागत हे। कइसे? पहिली भगवान बर, हाँ, पति बर गाय नहीं ते भगवान ला समर्पण रहेगा। ता तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर। सबो ल बजाना हे अपन अपन पति बरे, ताली ल बजाव, अउ जे नी बजात ते समझ जा, अपन घर वाला सनो खटर पटर हो का हे, भजन प्रेमे नहीं हे, काला बजे, अगल बगल ले देखो, अउ जे नी बजत तेल का, अउ सही में हो हे कही। ता तुम ही मेरे मन। वाह, उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कइसे ही फट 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 करा। भजन करते हुए बजाना है भाई। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। सुंदर बराती पहुंचे लगे। सुनैना है ना, हो जनक जी, मेघनाथ अउ सुलोचना दोनों के बराती पहुंचे हे। शेष नारायण स्वागत करे, तब धर्म टीका टिके बर शिव जी अउ पार्वती पहुंचे लग गे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। शिव जी पार्वती अइसना खड़े होके जनक जी प्रणाम गुरु जी, त वहू प्रणाम करत, प्रणाम पिताजी। कइसे पिताजी? ये तो मोर पिताजी हे, ये धर्म के पिता हे, वो जन्मदाता पिता हे। हाँ, चेला झलोक होगे जनक जी अउ दमांद झलोक बन गे शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका अर्पण होय लग गे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा में ना, यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोर टीका ए नोनी अचार। हर, सदा तोर अतिशय धेनु गाय। आवो मोरो दाई, सदा तोर अतिशय धेनु गाय। आवो मोरो दाई, सदा तोर अतिशय धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद बिदा जनक जी। हाँ, सुनैना जनकपुर पहुंचे लग गे, मेघनाथ हे नी, अउ सुलोचना लंकापुरी, शेष नारायण महाराज कन्यादान करके तर गे। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेटी लक्ष्मी के बरोबर हे, जेकर घर में पुत्री आ गे, त निराश नहीं होना हे भाई। आजकल बेटा च ला हमन महत्व देत हन, बेटा आ गे त कई ठन फटाका, अउ बेटी आ गे त सुरसुरी नहीं जलाय जरा हम। अइसनो देखत हन, कथा म समझाव, हे नी? दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, हे नी? अउ 60 झन बेटी कन्यादान करिस तब तरिस नी, ये बात हे। तो बेटी हो या बेटा हो, दोनों में समभाव रखो। शिव जी के दू झन, हाँ, पुत्र हे, दू झन पुत्री, माँ अउ अंतर पुत्री, पांच झन नाग कन्या हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि आपो मन के, हाँ, ऊपर गजानन महाराज की कृपा हो, जतका तिजहारिन उपास रहे हो, तेकर मनोकामना पूर्ण हो, भगवान शिव जी पार्वती कृपा प्राप्त हो। अब